से आम। आ से आम। छोटी ई से इमली। छोटी ई से इमली। बड़ी ई से ईख। बड़ी ई से ईख। ऊ से उल्लू। ऊ से उल्लू। ऊ से उल्लू। ऊ से उल्लू। बड़ी ऊ से ऊन। बड़ी ऊ से ऊन। री से ऋषि। री से ऋषि। ए से एरी। ए से एरी। ऐसा ऐनक। ऐसा ऐनक। औसा औखली। औसा औखली। औ से औरत। औ से औरत। अंश अंगुर। अंश अंगुर।